ई राम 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 राम, सब मुंगिया झाड़ गेली। देखी तो घरवा बैठ के दहिया पोसा थेरा बहिनियन के सब खाली दहिया देखावे वाला आती निर्बन सन। और ई बताओ तो सब होला नजबा झाड़ गेली से घरवा जीतो तेरा बहिनियन के जो कहता तू घास घास खाइता तू, और कहता तू बस हमरा थाकबे दे दम थाकबे लोंदबे दे दे लोंदबे। ई देखी तो सबके मोरी बुना गेले हाथ तोरा बहिन के, हमर दोनों के कोढ़िया फूट गेलै। कहना से कहै छै लाओ रे धान लाके बुन रे मोरिया रे, सबके बुना गेलौ। तेरा बहिन तो न धान लाथी न मोरी बुनती। जहने कहली के रे बैलवा मत बेच, बैलवा मत बेच, तो बैल के अब जमाना है, बैलवा बेच के एकरा बहिन के घड़ी नाम ले दही करे थी आए नाम ले तो हम बुन के रख देती है। तू कहेला न रोटो फरत रहा है कोढ़िया, तोरे ज्यादा पेटवा भारी हो, तू कहे ना बैठ करके खाई। और बोला रे तेरा बहन के कि हम बैठ के खाई का हमरा कोढ़िया फूट गेले है। जरा देखी तो गोतीबा नेबा के रेसा न तो कम से कम देखसिस करे के चाहिए। देखी तो भोरे पिन सारे उठ करके एकदम टिटहरी नियन उड़ल चलाती, खाए ला ओरा नहीं मिलता है कि तोरा मिलता खाए ला। बहन चो दिन उठ में 12 बजे और कहमी के हम बाबू साहेब ही हो। त कहा के रहा एगो उठाए से लड़का समा रहा है तो ओकर मेरा रू खाना बनावा हो, और एगो उठा बाबू साहब से जाओ नहीं, और 2 दिन से मुंह भी फूले लिया को कहने कौची कहा। करनी धरनी 22.5 का है रूसल है, मनो काहे ले रूसल है पूछनी ना। मनो हम पूछे तू ना पूछ सकला है। मनो हम कैसे पूछे, हमरा तो पता ना है कि रूसल है कि फूल है, से तू ही बता रही। तू ही का तो पूछला हाल से कुटुमा का तो कहा लो कि राम यात्रा में दिन बनते रोज कदिया करा लिया, फोनवा करके पूछता हाल कुटुमा से। अच्छा चल ही ना बड़का के कहवे फोनवा करे कहने करने पैसा उसा है मोबाइलो में कि ना। अरे भाग रहे होते बड़का सफर है, अरे बाप रे बाप। काट लेल को काजी। अरे नहीं बापा चढ़ गेलियो ओकरे पर से बड़का जो फुफार मार के मैं गए। ए बापा ए दमनवा सब पहुतो की छोड़े चले अब कल तोड़वे। कहने गेला रे देखी ने बाजिया मूंग तोड़े थला उसे सापा पर चढ़ गेलो कि काट लेल के जरी बिनेसर भगत फिर जाके हाथवा चलवा के देखवा लेतियन। ओह नो ऐसन बात बाजी चला ना 12 गांव में चल जाइए, एगो खान साहब हथी से बड़ी अच्छा देखा थी, जड़ी बूटी दिया थी से बेस हो जा। बड़ी तो ने अकबर कहबे करे वो स्थिर रह, हम चेक कर लेने बजे सांप काट के कि ना। ले भाई 4 दाना गोल किए खो तो और बताइए तीत लगाओ कि ना। बाजी कस के चिबा, कस के चिबा, हां वैसे चिबा, हां लगा के हां चिबा, हां अब पता चलता। दतवा को तो नहीं लगा बाजी ना, वैसन तो ना लगा और तीत भी लगा हो। ओह नो चल हटाओ सांप ना काट के टेंशन ना ले। जो भाई जो पहले नहा ले तो मूड फ्रेश हुई तो कपड़ा उपड़ा चेंज कर लिया। तो हानि के बार बार कही कि मत ढप दियो तो अन्ना जी चलते मुंगे नहीं टूटते हमानी कुछ करती है। ओह नो तो हानि तो तरन करके धइले तो हानि सब करती है तो हमरा 10 घंटा सुने पड़ जीता हाल। एक में भागे कुछ कहे रे मैं बजे कहनी ले जे कहलियो से कुछ कहे कहानी है तो हानि सब पगला गेला का गे रमजात्रा आ गेला। हमरा कुछ कहल करा रे हम ही पकड़िए बहन के जीवा आवे तो बाप पता पूछिए ही ई कोची काहे कहोगे मां। अरे बताएंगे मां, अरे पातो ना हम कहल 3 दिन से रुसली से। अरे बंदर मुंह रुसल के फुलन से हम कान गेलियो बताए मत आब। तू चुपचाप रह, तू कितना विशेष हम नहीं जाना या तू सोचा कि राड़ुए मर जा। एकरा बहन के देखे थी ना मायरा से बोलना चालवान था भूख रहलोगे। ओह नो तोरा अब का टेंशन हां, तोर तो पोसाप लागल थू, अब तो स्कूलो जाए लायक हो गेल थू और हम अभी शुरुन कैलिए है। बड़ा भाई कम से कम सोचनी। ओह नो अरे कोची तो नहीं सोचनी और लोचनी कोची तो नहीं माय बेटा सब करे था हमरा समझ में ना आवे था। अब मियाज फिर से लगा ना बाजी निशा उसा नहीं लगा ना, वो सब कुछ ना लगे लगा डरा के लिए चढ़ के लिए खाली लगा। कोची कहा है खाने खाली हमरा बोलल करा तुम बोले कोई ना रे। हम कोची गाएंगे तोहानी के ना समझ में आवा, अब मुंह खोल के बोली तब समझ में तो तोहानी के। पहले तो कहला फागुन में, फागुन में फागुन भी बीत गेलो, फिर कहला चैत में, फिर चैतो बीत गेलो, फिर कहला रमजात्रा रमजात्रा आ गेल तो कुछ गुनाह ना। अरे ये बातिया तो हमनी सोचते हलिया बोलत ना हलिया, तू कहा ता हमनी के समझ में आता। अरे छोड़े जरा फोन वाला कहीं तो कुटुम्बा फिरी ठीक हो लगावा यो बात कर लिया है। हेलो हेलो के समधी भाई। हाँ भैया, हाँ प्रणाम प्रणाम। हाँ प्रणाम भैया प्रणाम। और समाचार सब बढ़िया हो, अपन सुनावा। हाँ सब बढ़िया। कह थली भैया की राम जतारवा में दिनवा सधा देता हल तो इतना एकदम अटेंड अप कवा है। का करवा टेंडम तैयारी हो गलै। गाँव घर के का कहता थी? का कहता थी अब पंडित जी कहल थी बने थे दिनवा तो सधा देता, फिर दिन ना बना है 2 साल ना 6 महीना बाद रहे दाने। अरे 6 महीना बाद ना भैया, देखा हम तोरा कुछ मांग दांग ना करबो, तू जेत बनतो से खाली रोसगत कर दिया बच्चे के, और तोहरा कुछ नाम कहे थियो जे भी देवे ले तो खाट पलंग रिसु सब बाद में देते रहिया है। हम भेज दो 4 गो लैकन, ठीक हो? अच्छा ठीक हो, भेजा कोची कहियो इमरजेंसी में कहिए देते है। ठीक हो भैया, दिना दिनी जीता तू। ठीक हो, ठीक ठीक। आए हो बाजी, तू तो कुटुम्बा के बोल देनी कि सामानवा बाद में दिया है, और तू कुछ तैयारी कैनी है? Oh no! मनो हमरा कोची तैयारी करे ले रे, लड़का के बाप के मनो रोसगादी में कोची करे ले, जीते रोसगत करा के लेके चल अइते, 4 गो लइकन जीता थी। बोल देला हो गेले, लगा गुड़ो गुड़िया खेल है, दौरा उड़ा से जाता, कपड़ा उपड़ा लेवा है, मिठाई उठाई लेवा है, कि ऐसी हो जीते। अभी गाड़ी करे ले बुक है। मिठाई उठाई कोची करते रे, राम यात्रा है यह है, 10 किलो आम ले लिया ही, और वही घरे कपड़ा लाता लुगा साड़ी ना होता है वो सब डाल देते ओरा में हो गए दौरा। और कुछ दौरा का बड़ी भारी चीज है। अरे बाजी राम यात्रा कहल मनवा थी? राम यात्रा मनवल जाए जाने काले रे, जैसे भगवान राम जी हल थी ने से आम खा के और वनवास जाए ला रथ यात्रा निकलल थी हल। हाँ ना उतना जानियो लेकिन कहल थी बुढ़ा। अच्छा ये सब तो कर लेबा है, और गाड़िया कहीं करवा है? गाड़िया ले तू काहे टेंशन लेती, सब हो जीते। गांव में इतना टेम्पू है, जरा कह दे वैसे नहीं चल जीते जरा 2 घंटा के लिए। बक भाई चल टेम्पू से ना जीवो। Oh no! ना तोरा ला हवाई जहाज मंगावे जाई थियो। तो हानि ना आज फुटानी कराई बाबू, हमनी के जमाना हाल के हमनी बैलगाड़ी से हमनी रोसगादी शादी में जाहनु, बैलगाड़ी में हार लग जाहल और हम कनाय और दूल्हा घुस जाहल और बस बैलगाड़ी से चलावन। लगा है ना वही जमाना जैसे बोले थी। अच्छा छोड़ ने, ना मान में तो संतोष मुखिया जी वाला गाड़ी कह देवे आध घंटा कहना देता थी। अरे तातू से ही नहीं या मुखिया जी के टाइम रहा है। Oh no! अच्छा छोड़ ने, ना देता थी तो टेम्पू जिंदाबाद है ना, टेम्पू तो जखनी कहे तखनी चल जाता। अरे चले जो साला बड़ी घुस घुस कर जाओ। अरे कने जा जा गेला रे, लाओ टेम्पू लग गेलो सब, आज बैठे जो निकाल जल्दी, निकाल जल्दी। अरे दरो उठल, दरो ले लो। अच्छा उठा ले, दरो रख बढ़िया से। और तू ना जीवा चाचा? अरे हम नहीं जीव, हमरा जाए के बनता। कहे चाचा? अरे बूढ़वन का तो कहाल थी पहले कि पुथू को रवाज सुना है रोसगद में ते का तो ससुर अंधरा हो जाए। चलो न चाचा, मेन मालिकवे ना जीवा तो कैसे होता है, जखनी पुतोहिया रो तो सकर पहले निकाल जी है। Oh no! अच्छा चल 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 ने भाई चल ने, देखल जीते जे होते से। अरे छोड़े लटकल काहे ले रे साला, मारो पड़ाक साला, अंदर जगह ना है रे साला, घुस अंदर, घुस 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 अंदर घुस। चौदह कहे कर लटकला बेटा तो चटकला बेटा। चल हो ए ड्राइवर साहब, चल बढ़ाओ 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 बढ़ाओ। अरे ए तो नहीं साला दौड़वा में छू छाना कुछ करिए ना, मारो साला पड़ाक दे करो राम सार सामान सब रखा ले। चल बढ़ाओ रे, बढ़ाओ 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 बढ़ाओ, आए आगे बैठ जाओ। अच्छा ठीक, बोलो शंकर भगवान की जय। ए रोक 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 रोक, धीरे कर धीरे कर धीरे कर धीरे कर, बस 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 बस। अरे चलो जो उतरे जो उतरे जो उतरे जो, चल उतर उतर, तो सब आगला उतर। और दौड़वा ला, दौड़वा के नहीं दौड़वा लिखा तो। अरे तोरा बहिनियन के सब दौड़वा हल्का कर दे गेल। अरे हा तोरा बहिन चो साबा मखा गेल थी, इसलिए कही रा बहिन चो ओफड़ लोफड़ के नहीं लावल करल करे। का कहती कुटुमा पप्पा? प्रणाम भैया। प्रणाम प्रणाम भैया प्रणाम। कहे थी कि दौड़वा दौड़वा कोई लेको में भेजा दा ने, एक काम करा ने लेको के साथे भेज दा, सब तैयारी में है। चल अलगाओ तोरे दुलावा, कुछ मिलवे करते दान दहेज। गौरा वाला दौरा लेके अइला जी, गौरा वाला दौरा लेके अइला जी। कैसन हालो मैया छिंदरो दौरो ना साजल को जी, कैसन हालो बहनी छिंदरो दौरो ना साजल को जी। बर के डरिया नीर को, बर के मोछिया नीर को, एको कैसन हालो नौआ भाड़ुआ छिले जन को है ना, कैसन हालो नौआ कोड़िया मुड़े जन को है ना। तोहनी कान गेना के ब्रेठवन ई फाइनेंस काटे गए। दरवा अंदर लेके आई ना जी, दुआरिया पर कुछ ठुक मुकाल है। दौरवा के दान दहेज दीजिएगा तब नहीं रखेंगे। ला ना जी कितना लेवा है, 10 रुपये में काम चल जी तो। कहिए नहीं जी तब फ्री में रख देते हैं, 10 रुपये दे रहे हैं का डाक बॉब चढ़ावे है। अच्छा चलिए चलिए सब एक तुरे मिलेगा। चल ले बे लखना वाला, तू पैसा के भूखा ला। आगे पुन की कुमारी गोड़वा ना छोड़िएगा जब तक 5000 कमा ना देता तब तक। हाँ गे बड़ी पैसा कमाते होंगे वीडियो बना बना के। ठीक है कहे तक। अरे छोड़ा 51 रुपये से ज्यादा ना दिया, बड़ी कंजूस होते ना खाली। अरे बेंचे 51 रुपये गोली मारे 1 रुपया है ने बज्जा के बुला लो ने। ठीक हुआ भाई हम धैले रहिया गे पुन की धैले रहिया गे, जब तक पैसा नहीं मिलो तब तक धैले रहिया गे। चुटिया कटिया गे पुन की चुटिया कटिया गे, एगो में गुटिया पाधर के कस के चुटिया कटिया गे। का बेटा का होले रे, काल खोल सनी हमरा और कहाँ का होले, हम तो बेइज्जती करा के धर देन then 2-4 हजार। 2-4 हजार का कर मैं 1000 दे ये गोड़ लगाइए मिलता तो फिर हमरा वापस कर दिया ठीक ना। ला पहुना मुझ उठाई करा। तेरी बहन के रे मुझ उठाए में आम चला है का पहुना, नहले पर दहला मिल तो मुझ उठाए में आम ना चला है तो दौरा में आम आवा है। हमार बाजू हर जगह बेइज्जती करत है, जखनिए कहलिए कि कहला हम बाजू ठुक ली थी। है बहन जी उसे जल्दी लपेटने भी लेट होते था। खाला खाला दुल्हवा लंगड़ायम, खाला खाला दुल्हवा मालदायम, तोहर बापा के हालो बड़का नाम, लेकिन कर देला साला छोटा काम। तो हनी काहे ले भूखे रहल कर आगे रमजात रे आम ने लेते का बेदाम लैया। चलिए जी इधर का काम खत्म हो गया ने, फटाक से विदागी कीजिए तो। ए चचा चचा का होले रे, जल्दी से यहाँ से तू निकला तो विदागी होए वाला हो। अरे तेरा बहन के सिर ऐसा ना सुन लो तो आंधरा हो जी पप्पा हमरा भागे दे। No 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 no. कैसे दूसरा अंगनवा रहोगे मैया, सखिया सहेलिया बिना कैसे मनवा लगते भौजी। चल बेटा चल चल बैठ बैठ। चुप रहन बे हपास रहना, तोरा घर ही ले जाई थी या का जाभा के ले जाई थी या। ए ड्राइवर साहब खोलिए गाड़ी खोलिए, ये सब ऐसे झमेला लगे ले रहेगा। बोला बोला शंकर भगवान की जय।